तो भाई लो हई दोनों जोड़ी आ हई दोनों गाना तो तहनी लोग के सुनना ही होखबलो और यही दोनों गाना के अनुसार एहू गाना के बनावल गइल बा। तहनी लोग के पता बा कि पवन सिंह के जब ओढ़नी के ऊपर गाना आ जाओ और उ गाना धमाल मचावेला ना ना भाई तहनी लोग के एक बार गाना सुनलो तो एके ओढ़निया कहाँ बिछाइले बारू एके ओढ़निया कहाँ बिछैले बाड़ू पवन भैया। अरे का भइल? बात मर्दे हम तो इहे कहत रहनी है कि काम गड़बड़ावत या का हो ना तू ही नु कहता कि एके ओढ़निया कहाँ बिछैले बाड़ू तो कहीं ना कहीं काम गड़बड़ावतिया तबे नु बिछैले बिया। बात तो सही है। और का करतिया तनी उहो बता दो। अरे तू जालू स्कूल घूमेलू रोज पुल आई स्कूल जातिया तो पुल घूमतिया तब तक काम गड़बड़ करतिया। में तो कवन हो बावल लगता तेरी अंसु तो हरे कोनो चाल लगता। हाँ ई जवन भी बात तू पुल पर घुमत लुहा और ई बात पवन भैया के पता लागल बा उ सब के सब प्रियांशु सिंह बतैले बाड़े। ठीक है समझिया। अब बात कैली हल जाओ गाना के बारे में तब भाई गाना में कोनो प्रकार के कमी नहीं के गाना एकदम धांसू बा और का कमाल के पवन भैया एक गाना के गइले बाड़े। एके ओढ़निया कहाँ बिछाइले बारू। और म्यूजिक के बारे में बात कर जाओ तो तनी लोग के पता बा भाई कि पवन सिंह के गाना होखे अब प्रियांशु सिंह के म्यूजिक होखे तब प्रियांशु सिंह पवन भैया के गाना में अपन मेहनत 4 गुना 5 गुना बढ़ा देवेले। और वीडियो क्वालिटी के बारे में बात कर जाओ भाई तक का बैकग्राउंड डांसर लेके का कमाल के डांस और का बैकग्राउंड पर वीडियो शूट कइल बा मतलब कि वीडियो में कोनो प्रकार के क्वालिटी में कमी नहीं के खूब कमाल के वीडियो शूट कइल गइल बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। और एक गाना के जे लिखले बा उनकरा के तब मन करता कि गले से लगा ली काहे से कि का कमाल के गाना लिखले बाड़े भाई। कुल मिला जुला के भाई गाना में कोनो प्रकार की कमी नहीं थी गाना एकदम धमाल मचाई भाई। ठीक है एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए।